तैयारी नहीं भइलू। पूरा गांव जुट के बाबा डॉक्टर भीमराव अंबेडकर के जयंती के समारोह में जुट गइल बा। अच्छा चला जल्दी करा। सुनावा। हाय जन 2-4 गो लड़का हैं, इन्हन के तैयार करब, खाना पानी बनाए तब ना चला। अरे चला, आज बाबा जी के जयंती के समारोह में अनुपवास रही है। अच्छा सुनावा। घरवा के काम कुली छोड़ा मोरी धनिया हो, घरवा के काम कुली छोड़ा मोरी धनिया हो, चला करे भीम के भजनिया ना। हाँ, चले के कटिया दौरी पुल छोड़ के पहले जयंती समारोह में जुटा। आइल अप्रैल 14 दिनवाई शुभ बाटे, आइल अप्रैल 14 दिनवाई शुभ बाटे, होई आज उनकर पूजनिया ना। काहे करेलू देर, सुना साझ हो गइल, पूरा दुनिया तो देखा तैयार हो गइल। अरे सुनत हो? हाँ सुनत है, बोला। सच्चे दिलवा से शीश झुकावे पड़ी, बाकी भीम जी पे कुछ सुनावे पड़ी। अइहे सब लोग उहाँ बुध के धर्मवा के, अइहे सब लोग उहाँ बुध के धर्मवा के, सुनी सब जन गुरु बनिया ना। सुनावा। तो हमरे जिंदगी में आ गइलू, तोके लेके पूरी जिंदगी हम ढोते बानी। काहे हो? लेकिन ये बड़ा उत्तम अवसर आइल बा, चल के बाबा के प्रणाम करा, आशीर्वाद के इच्छा तो हर पूरी हो जाई। अच्छा ठीक बा। जेके दुनिया ई पूरा प्रणाम करेले, नेता जनता तो सब ही सलाम करेले। और सुना, जब डॉक्टर भीमराव अंबेडकर के समय रहल, जब उनकर जमाना में लोगन के वो समय परिस्थिति का रहल, घूट यसुअन के भीम जी, घूट यसुअन के भीम जी दिन रात पियन, अपने मेहनत से समता अधिकार दिहले। ना केहू ऊंच नीच, ना केहू ऊंच नीच, मिटल भेद भौआ हो, ना केहू ऊंच नीच, मिटल भेद भौआ।